देखुची आजिकल तो पार्टीटा बेसी सुगुची कौन कहूनु नानी मते बचाई दियो नानी मरी जीवो मते तमे बचाई दियो हेलो कहीं के एते बड़ा मार खाउछ कहिलु तते देखिले मते भारी दुख लागुची नानी गर्भर যন্ত্রণা মু সহি পারুনি মরি যাবে নানি মরি যাবে লা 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 কোঠি থাইবি কোন কহিলু তু কোন কহিলু গর্ভর যন্ত্রণা হ্যালো এই তোর কোন হাব্বা কিলা নানি সহি পারুনি হে মতে তুমি বাঁচাই দিও নানি হে মতে তুমি বাঁচাই দিও তাড়াতাড়ি सब सारी गला ए घर बड़ी पानी आंटी हेलानी सातानी ए कुआरा गला बा ए सोई परिचना करो सातानी ए सातानी आई तुम आई काहे के पार्टी करछो हां मु देखुची आजिकली तो पार्टीटा बेसी सुबुची हां अरे कोन हेची काहे के एते जोरे पार्टी करूछु मो पार्टीटा काहे तुमको सुगुची हां कोन हेची जानि छे कोन हेची जानि छे कोन हेची बिनोताटा गर्भ যন্ত্রণায় पड़ी चटपट होची देखो आखि पुराई देखो नानी हे मते तमे बचाई दियो नानी हे मो सही पारो नानी हे गर्भ যন্ত্রণা सही पारो हे बचाई दियो नानी अरे गर्भ तो नथिला परे जणा पडुतिला सातड़ी खाली हठात गर्भ যন্ত্রণা हेला किपरि अले किपरि हेला किपरि हेला बा हेला चती भला हेला एमिति चाहन्छ कौन करिबा सही कथाटा कहून कौठी थोइबी एमिति हस्त कौन बा कौन करिबा सही कथाटा मते कुह एटा नरक रखी कला काला कुकंत
या गर्भरे थिबा संतानटाकू मु सबुदिन पई राम नाम सत्य मो एइटाकू मथ आज मारू मारू मारी देबी मारी देबी एइटाकू मरीगला ना कौन तुम पातर आघात से छुआ तो पेट भर बाहरी जाई विराट पक्षी पर मारी आम्भरी निकटे देखो देख सुकुरे विराट टकाया पक्षी से मारी आसुचे आमर निकटे से खाई दब ना कौन हमको आमे चली जा मत कि खाइबा को दियो माँ माँ उठ माँ उठ माँ माँ तुम्हारा नंदन गरुड़ गरुड़ तू मोर पुत्र गरुड़ हाँ माँ बंचे चुरी धन तो बंचे चुरी धन बंचे आज किसी चिंता कर नहीं माँ आउ भय मध्य कहारी को कर नहीं मु पर आसी जाइछि तुम्हारा पुत्र गरुड़ आसी तू सत्य कह माँ तू मोरी पुत्र गरुड़ हाँ माँ से माने तोर किसी क्षति करी नहंती धन तू बंचे चुरे धन तू मोरी पुत्र गरुड़ हाँ माँ मते के ही मारी परिबेनी माँ तुम्हें आज ठारू किसी चिंता कर नहीं आउ भय मध्य कर नहीं गरुड़ माँ तू सत कहूचु तुम पाखे पाखे रही पुरे धन तू मोरी पुत्र गरुड़ तुम्हें चिरा बसन एत जीर्ण शीर्ण कहीं माँ कहीं गरुड़ माँ यह मो भाग्यर लेखा रे माँ मो कर्मर फल
ହେଲେ ମା ମୋର ପିତା କିଏ ମା କୁହ ମା ମୋର ପିତା କିଏ? ହରିଧନ ତୋ ପିତା ହେଉଛନ୍ତି ଏ ମହାତପ ମହର୍ଷି କଶ୍ୟପ ଧନ। ଏ ମହାତପ ମହର୍ଷି କଶ୍ୟପ ତୋହର ପିତାରେ ଧନ, ତୋରି ପିତା। କଣ କହିଲ ମା ମୋର ପିତା ମହାତପ କଶ୍ୟପ? ହରିଧନ ତୁମର ପତି ଦେବତା ଋଷି କଶ୍ୟପ? ହଁ ଏକଥା କଣ ସତ୍ୟ ମା? ସତ୍ୟରେ ଧନ, ଏ କଥା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ସତ୍ୟ। ମା ବିନତା ବିନତା ଆରେ ବିନତା ତମେ ଏଠାରେ ଠିଆ ହୋଇଛ, ହେଲେ ଏ ବାଳକ କିଏ ବିନତା? ଯାଓରେ ଗରୁଡ଼ ଯାଅ, ପ୍ରଣାମ କରରେ ଧନ, ପ୍ରଣାମ କର। ପ୍ରଣାମ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ ପିତା। ମୁଁ ତୁମର ପୁତ୍ର ଗରୁଡ଼। ପିତା ଗରୁଡ଼ ପିତା ତୁ ଆସିଛୁ ରେ ଧନ, ଆସିଛୁ। ଅନେକ ଦିନ ହେଲା ତୋତେ ହତାଶ ଅନ୍ତରେ ଖୋଜୁଥିଲି ରେ ଧନ। ମୁକ୍ତି କରିଦିଏ ରେ ଧନ, ପିତା ମୁକ୍ତି କରିଦିଏ ତୋର ଏ ଅବୁଝା ମାଥାକୁ ଦାସତ୍ୱ ଶୃଙ୍ଖଳୁ। ପାରିବୁ ଧନ, ପିତା ମାତାଙ୍କୁ ତୁ ସୁରକ୍ଷା ଦେଇପାରିବୁ ଧନ, ପାରିବୁ ଧନ। ପାରିବି ପିତା, ନିଶ୍ଚୟ ପାରିବି। ଭରିଦେବି ତୁମ ମନରେ ଆନନ୍ଦ ଉଲ୍ଲାସ। ମୁକ୍ତି କରିବି ଜନନୀକୁ ଆଜୀବନ ଦାସୀତ୍ୱ ବନ୍ଧନ। ଗରୁଡ଼ ଏ ତ ମୋର ସୌଭାଗ୍ୟ ପିତା। ଗରୁଡ଼ ଶାସ୍ତ୍ର ପରେ କହିଛି ପିତା ଧର୍ମ, ପିତା ସ୍ୱର୍ଗ, ପିତା ହିଁ ପରମ ତପ। ପିତରି ପ୍ରୀତିମା ପର୍ଣ୍ଣେ ପ୍ରିୟନ୍ତେ ସର୍ବଦେବ। ଗରୁଡ଼ା ଜନନୀ ଜନ୍ମଭୂମିଶ୍ଚ ସ୍ୱର୍ଗାପି ଗରିୟସୀ। ଗରୁଡ଼ ପିତା ମୋତେ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ ପିତା। ମୁଁ ଯେପରି ତୁମରି ସେବାରେ ରହିଥିବି ଚିରଦିନ ପାଇଁ। ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ ପିତା। ତତେ ଅନ୍ତର ଖୋଲି ଦେଉଛି ଆଶୀର୍ବାଦରେ ପୁତ୍ର। ତମେ ଫେନି ରହିବ ଆମର ତ୍ରିଭୁବନ ମଧ୍ୟରେ। ତୁ ହେବୁ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ପରମ ଭକ୍ତରେ ପୁତ୍ର, ପରମ ଭକ୍ତ। ପିତା ଅବିଳମ୍ବ କରନି ସ୍ୱାମୀ, ଚାଲ। ଆମ ପୁତ୍ର ଗରୁଡ଼କୁ ବହୁତ ଭୋକ ହେଲାଣି, ମା। ମୁଁ ତାକୁ କିଛି ଖାଇବାକୁ ଦେବି ସ୍ୱାମୀ। ଚାଲ ସ୍ୱାମୀ ଚାଲ। ଆସ ଧନ।